भाऊराव महाराज, भाऊराव मणिराम जाधव, बळीराम तांडा, आपणेन सेन मालम छ। पुण्यवंत व्हावे तुम्ही घेता सज्जनाची नावे। जे मनक्या काहीतरी पुण्य करच, वतराज कोनी संत केदिनो, जे मनक्यार जर पुण्यतिथी वच, काहीतरी वर पुण्य लार शिल्लक रच करताणी वच, घेता सज्जनाची नावे, म्हणजे वो सज्जन मनक्यार नाम जरी आपण लिदे आपणेन पुण्य छ। घेता सज्जनाची नावे। प्यारे भाई सज्जनो, जेरो कार्यक्रम घडायवाळ कारण हमारे राधेश्याम एकनाथ आणि हमारे जेरो भाई नामदेव महाराज कार्यक्रम घडान लियाये। प्यारे भाई सज्जनो, जागा जागाची हा महिमा, गोकुळ उतरले रामा। कोनी का? जागेर महिमा अलग छ। हा। आत मात्र पेलो प्रथम हमारे हरिभक्त परायण एकनाथ महाराज भाऊराव इंदुरे स्मरणार्थ 51 रुपया आणि एक पुष्पहार सप्रेम भेट तरी धन्यवाद। प्रभु तुम्ही महेशाच्या मूर्ती, दुर्बळा अर्चितसो भक्ती। बोल जरी गंगावती, स्वीकाराल जिकी। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। गोपाल कृष्ण भगवान की। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव। तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। वैकुंठवासी गुरुवर्य रामदास महाराज की। वैकुंठवासी भाऊराव महाराज की। बोला रे भाई सब संतन की। ओ, राम भजो चाहे कृष्ण रे प्रभु, हीच हमारी गीता। राम भजो चाहे कृष्ण रे प्रभु, हीच हमारी गीता। राम भजो चाहे कृष्ण रे प्रभु, हीच हमारी गीता। राम भजो चाहे कृष्ण रे प्रभु, हीच हमारी गीता। राम भजो चाहे कृष्ण रे प्रभु, हीच हमारी गीता। हे राम भजो चाहे कृष्ण रे प्रभु, हीच हमारी गीता। एक राम छ रे दशरथेरो बेटा। आहा। एक राम प्रभु घट घट में बैठा। अरे वाह रे वाह। हरदे म लो ओ नाम रे प्रभु, हीच हमारी गीता। वाह, वाह। हे राम भजो चाहे कृष्ण रे प्रभु, हीच हमारी गीता। ओहो, राम कृष्ण नामे दोन्ही साजिरी, हा। हृदय मंदिरी समराकारे। वा रे वा। काई के? राम कृष्ण साजिरी, साजिरी म्हणजे आचो। हा। हृदय मंदिरी समराकारे। वा रे वा वा। ये हृदयेर माई राम छ, भगवान छ। हा। ये जगेर माई, देशेर माई राम आणि कृष्ण छ। हाव। सोपा नाम लेन। वा रे वा। बाकी अवघड बी है। हा। पण राम नाम अवघड छेनी। छे, छे। राम भजो चाहे कृष्ण रे प्रभु, वा रे वा। हमारी गीता। हा। गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। वा, वा। करा रे बापाराव साधन हरीचे। हा। जनी करणीचे करू नका. वा रे वा वा। एक साधन भगवानेरो करेरो। हा। करतानी ज्यादा न बोलता, हमारे वैकुंठवासी बाबुराव महाराजेर एक दी भजन बोलतानी आज वरोज कार्यक्रम छ आणि वरोज भजन छ, कोनी का? वा, वा, वा। पेलो भजन असे आवडेती बोलेवाळो हूँ। महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्र समागत तिष्ठ मानदकंदम्। हा। परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं। वा रे वा। पांडुरंगा करू प्रथम नमन। हा। दुसरे चरण संताच्या। हा। पंढरीरो विठ्ठल आजो, मारो अडगो काम निभाजो। वा रे वा रे वा। ए पंढरीरो रे विठ्ठल आजो, मारो अडगो काम निभाजो। पंढरीरो रे पांडुरंग आजो, मारो अडगो काम निभाजो। आ पंढरीरो विठ्ठल आजो, मारो अडगो काम निभाजो। तारो नाम छ रे श्री गणेशा। आहा। तारे नामेती विघ्न दासा। वा रे वा रे वा। अन मारो अभिमान दूर दबाजो रे, मारो अडगो काम निभाजो। रो रे विठ्ठल। मारो अडगो काम निभाजो। ए तारे कन भरो वेरो छ रे ज्ञान। आहा। सतबुद्धि दे दे रे भगवान। वा रे वा रे वा। ए मारी भावना सेवा टाले। मारो अडगो काम निभाजो। विठ्ठल। आजो, मारो अडगो काम निभाजो। प्यारे भाई सज्जनो, हमारे कार्यक्रम बदल अशोक तुकाराम राठोड इंद्र शांती सुद्धा भजन करी 21 रुपया तरी धन्यवाद। हा, हा। गंगा भागीरथी हमारे पार्वतीबाई भाऊराव जाधव इंदुरे सामती 21 रुपया तरी धन्यवाद। हा। तूची श्री गणेश, कोनी का? वा रे वा वा। तुका म्हणे विठ्ठल गणपती, तुझा नव्हे दुजा। पंढरीरो विठ्ठल आजो। वा रे वा। मारो अडगो काम निभाजो। निभाजो। काम निभाजो। प्यारे भयो सज्जनो, अक्षोक्षणी याची करावा विचार, तरावया पार भवसिंधू। हा। नाशिवंत देह जाणारे सकळ, आयुष्य खातो आयुष्य काळ। खातो काळ। सावधान। सावधान। वा रे वा। अरे करता घडी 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 विचार करू लागत, पण विचार काई करेरो, काई करेरो। भाऊराव महाराज कधी बी लाडेरो भजन बोल, करूचू विचार दाडी दाडी, कोनी का? हा। करूचू विचार दाडी दाडी रे उंबरिया। करू विचार दाडी दाडी रे उंबरिया, वेळा चाले पलगाडे। हरे भक्त महाराज हमारे गंगाराम प्रताप पवार हमारे मोठे भिया सामती 21 रुपया तरी धन्यवाद। हा। लताबाई राधेश्याम जाधव इंदुरे सामती, जय लक्ष्मी राधेश्याम इंदुरे सामती, सूर्यकांत राधेश्याम जाधव इंदुरे सामती एकूण 51 रुपया सप्रेम भेट तरी धन्यवाद। कररो विचार दाडी दाडी रे। उमरिया वेळा चाले पलगाडे रे। विचार दाडी दाडी रे उमरिया वेळा चाले पलगाडे। ए परभाती देखो चेंडी कथा। वा रे वा रे वा। दोपेरे मा खावच रे लात। वा, वा, वा। सांज वळा गटला चढी रे उमरिया वेळा चाले पलगाडे। अरे कररो विचार। मदन चंद्रू आडे इंदुर सामती 21 रुपया तरी धन्यवाद। मारुती सुका पवार उत्कृष्ट झिलकरी इंदुर सामती 21 तरी धन्यवाद। परभाती देखो छेंडी कत। हा। दोपेरेम कहावत, लात सांदळा गटला चढी, वा रे वा। बचपणो जवानी किंवा बुड्ढोपणो। हा। अन मनक्यार नाम तडकेम लेवणू लागच, दोपेर वळा। हा। लोक की दोपेर बार परभाती रामपुरेम नाम लच। हाव नी। परभाती ब्रह्ममुहूर्तेम नाम लच। वा रे वा वा। आणि दोपेर केरोच, दोपेर। केरो। अरे कर रो विचार दाडी दाडी रे। कर रो विचार दाडी दाडी। बरसात उन्हाळो सियाळो। आहा। रंग काळो पिळो वजी निळो। ए आखरी पराती साल कोनी पाडी रे। विचार दाडी दाडी। ए बरसातेम नंदीना पूर। आहा। सियाळेमा वेजावच तीर। वा रे वा रे वा। ए उन्हाळेमा सुका किंवा वडी रे। विचार दाडी दाडी रे। प्यारे भाई, हमारे कार्यक्रम बदल हरिभक्त पारायण भारत दाऊजी राठोड इंदुर सामती 11 रुपया तरी धन्यवाद। रमेश दुप्पा पवार असे उत्कृष्ट झिलकरी इंदुर सामती 21 रुपया तरी धन्यवाद। बरसातेम नंदीन पूर, सियाळेम वेजावच तीर, हा। उंदाळेर माई सुकागी वावडी, उंदाळेर माई सुकागी। ए जलमेर माई आताणी बाबू दान धर्म करते रेणू, दान धर्म करते। दान धर्म न किदे, दान धर्म न किदे। तो? ए जलमेर माई आताणी उच्च आपण किया स्वर्ग। हा। ज्यादा पुण्य करेती स्वर्ग मळच, पाप करेती नरक भोगणू लागच, मध्यम पाप करेती मध्यम पाप। हा। ज्यादा पुण्य ही जमेनी, हा। कोनी का? अन पुण्य चलो गो स्वर्गेम, दान धर्म चावच होत। निदान हेट हाणू लागच। हा। मग पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे। तो? माघारा येती मूर्त लोका, मूर्त लोक। एक चाल बोलतो तो बाळूराव महाराज। काय? स्वर्गेती डोली उतारी महाराज, ओरो मास ऊस खाव। अन जंगले माई फर, ए अगस्ती महाराज, ओन ओरी की वाव। एक, दोन, तीन। ए मनक्यारो जलम छान, हा। घडो कोनी अन्नदान। हा, वा। बोलो राजा मने माई झुरारोच। स्वर्गेती डोली उतारी महाराज, ओरो मास जंगले माई फर अगस्ती महाराज, ओन ओरी की वाव। मनक्यारो जलम, घडो कोनी अन्न। अरे बोलो राजा मने सासी स्वर्गेती डोली उतारी महाराज, ओरो मास जंगले माई फर अगस्ती महाराज, ओन ओरी की वाव। ए मनक्यारो जलम, आन घडो कोनी अन्न। ए बोलो राजा मने ओ, अरे भाईयो सज्जनो, मनक्या दुर्वत सामळू एक बार दी बारी। हा, तो सामळू। हा। मनक्यारो जलम मळो कोनी, मनक्यारो जलम छान। हा। मनक्यारो जलम छान। बोले तरी ना, मत केरेच काय, म्हणून बोले सरी। नवीन नवीन महाराज बोले सरी। तो प्यारे भाई सज्जनो, स्वर्गेती डोली उतरी महाराज। हा। काई के ओरो मांस ऊच खाव। वा रे वा, वा। जंगले माई परा अगस्ती महाराज। हा। वन ओरी की वाव। वा, वा, वा। मनक्यारो जलम छान। हा। घडो कोनी अन्नदान। वा रे वा। भोळो राजा मनेम झुररोच। भोळो राजा मनेम झुररोच। स्वर्गेती डोली उतरी महाराज। ओरो मांस ऊच खाव। चार बारे वा बटान देनी। ए जंगले माई पर अगस्ती महाराज, वन ओरी की वाव। आ मनक्यारो जलम मळो। आ, घडो कोनी अन्नदान। आ, भोळो राजा मने मा झुररोच। ए राम लक्ष्मण दोई भाई। हा। पररे ते रे जंगले मा। अरे वा रे वा। फरते फरते आये वो तो। हा। ए अगस्ती रे आश्रमे मा। बोल, बोल। वो तो दर्शन दिदे रे महाराज। ओरो मांस ऊच खावे। अरे वा। ए जंगले मा पर अगस्ती महाराज। वन ओरी की वाव। ए मनक्यारो जलम छान। घडो कोनी अन्नदान। ए भोळो राजा मने मा झुररोच। काई नाम? विजय रोहिदास राठोड, इंद्र सामती 10 रुपया तरी धन्यवाद। प्यारे भाइयो सज्जनो, असो राम लक्ष्मण दोई भाई। हा। कोनी का? राम लक्ष्मण दोई भाई। वा रे वा। फरते फरते जंगलेर माई कत गे, ई काच अन्नदान जे मनक्या करेनी, कतराई बी तमाकन धन संपत्ती छ, काई को जरी स्वर्गेर माई, हा, इंद्रदेवेर जरी गादी मळगी, हा, अन्नदान न कीदे, अरे तमेन वा वा। ऊपर जागा छेनी, जागा छेनी। राम लक्ष्मण दोई भाई। हा, हा, हो। बोल, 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 बोल। पररे ते रे जंगले माई। हा। अगस्त्य आश्रमेर माई। वा रे वा वा। फरते फरते आये दोई भाई। बोल भाई। अगस्ती रो दर्शन हले रे वा। ओरो मांस ऊच खावे। वा रे वा, जंगले माई पर। अगस्ती महाराज, वन ओरी की वाव। वा, मनक्यारो जलम छान। घडो कोनी अन्नदान। भोळो राजा मने मा झुररोच। दिवानंद विजयस राठोड, इंद्र सामती 11 रुपया तरी धन्यवाद। आहा। मरावे परी कीर्ती रूपी जगी उरावे। भावराव महाराज चलो गो, पण ओर भजनेर चाल। हा। प्रत्येक वाते जतन कर रखाणू। कोनी का? आचे मनक्यार वाते जतन करन रखाणू। वा, वा। जतन छ वत रतन छ। हा। आणि एक एक, एक एक, एक एक भजन असो लगताणी। कुण भावराव महाराज वरून गोडी वेती, करूचू विचार दाडी ओरो भजन छेनी। हा। हमारे गुरुरोई भजन छेनी। वा रे वा। एक मुसाजी महाराज एक कवी होते ती, आणि कते ती बी लकन लावा आवडीरो भजन। हा। मारुती बाबूराव जाधव, इंदोर सामती 11 रुपया तरी धन्यवाद। हमारे गणेश प्रकाश उत्कृष्ट झिलकरी राठोड, इंदोर सामती 21 रुपया तरी धन्यवाद। विजय धर्मा पवार, इंदोर सामती सुद्धा आतेर जातला दे दरो आम्ही शेत कळेच। अतरा काय विंडे कोनी आम। तो प्यारे भाइयो, कथा अगस्त्य ऋषीर आश्रम येतो, आश्रमेर माई राम लक्ष्मण दोई डिग्या दोई। डिग्या। राम लक्ष्मण दोई भाई। अरे वा, अरे वा। आली देच दर्शन। आहा। अगस्त ऋषी देख भिया। वारे, वारे। अन दिनोच कंकण। आहा। अन राम लक्ष्मण घबराए। भगवान ओरो मास ऊच खावे। जंगले माई पर अगस्तिया। वन ओरी की वावे। अरे वा वा, मनक्यारो जलम छान। ए घडो कोनी अन्नदान। ए भोळो राजा। देन देरोची कसेरा। बोल भाई। हमेन कसेरा सावरे माळ ना ओरो मासूज खावे। अरे भाई, जंगले माई बरडो आगटी भगवान ओना ओरी की वावे। वा, वा, मनक्यारो जलम छा। गडो कोनी अन्नदान। बोलो राजा मने माधुर रोज। देखो प्यारे भाइयो, ये चालेर माई, मजकुरेर माई, कतरी मजा। अब ये चाल आपण छोड दिने। ये चाल आची लागरी कोनी। हा। खाली वठान दे देत। वाह। चाले कसो घुमको पडच। अब नवीन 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 मॉडल आवे लागो। वा रे वा। ओरे माई हमार सरीके महाराज परेशान वेलाग। हा। हमार सरीके महाराज 17 पुस्तक गुंडाळ मेलदेर पाळी छे। वा रे वा, जमरो कोनी खेळ, हा। चालरो कोनी, आचे मनक्यारो मसाळ वेगो, आचे मनक्यार वात पटरी कोनी, पटरी। कोनी। अगस्त ऋषी कच होतो रामेन काई। ए बोल बाई बोल। हा। तपोवने माई रेवाळ अन जंगले मा हम याई। बोल बाई, बोल बाई, बोल। हमेन कंकण सायनी माळ ना ओरो मास ऊच खावे। जंगले माई पर आगटी भगवान ओना ओरी की आवे। अरे भाइयो। मनक्यारो जलम छा। वा, वा। ए गडो कोनी अन्नदान। ए बोलो राजा मने माधुर रोज। आओ, प्यारे भाइयो सज्जनो, देखो, वो अगस्ती महाराज केला हम तपोनिधी छा। हा। हम जंगलेर माई रेवाळ। वाह। हमेन रत्न कंकन चायनी। चायनी। करतानी राम प्रभुन उ रत्न जो कंकन वेतो देरोच। हा। राम कच, ई कशेन बा, कोनी कोनी, अगस्ती कच हमेन शोभेनी, तू राजा छी, चक्रवर्ती छी, तोन ई कंकन शोभच। आहा। अरे भाई, सो आज आते थोडी कथा छ, म काई सारी कथा बोलरो कोनी। हा। तो ए दुनियार माई देखा, से दकाय पड़न, भावराव महाराज दकाय नी, भावराव महाराज। दकाय नी। कत देखू दुनिया रे माई र, भावराव दकाय काई। ए कत देखू दुनिया रे माई रे, भावराव दकाय काई रे। ए कत देखा बजारे रे माई रे, भावराव दकाय काई रे। कत देखू सोरगे रे माई रे, महाराज दकाय काई रे। ए, जन्म दिनो मनी राम बापा ओन। ए हा, हो। याडी लक्ष्मी रे उदरे नाम। बोल, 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 बोल। ओ जाधव कुळे रे माई रे, महाराज दकाय काई रे। कत देखा खेते रे माई रे, महाराज दकाय काई रे। आ तीन बेटी, तीन बेटा रे ना। ए आ, ओ, वा, वा, वा। परिवार आचो बणन। बोल भाई। मारे गुरु रामदासे गवाई रे, महाराज दिसायो काई रे। आ कत देखू दुनिया रे माई रे, महाराज दिसायो काई रे। ओहो, प्यारे भैया सज्जनो, जे अबे तोणी आपण गाय। हा। खूप महाराज बोले वाळच, मग बोले बोले रे वेगेर बाई। 20, 25, 30 टाइम वेगोच काय। वेगो, 5-10 मिनिट ज्यादा वेगो। हा, हमारे हरिभक्त पारायण, हमारे भावराव महाराज रे शिष्य राम महाराज हिपनाळी तांडा आताणी कार्यक्रम सुरुवात करणू। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की की जय। सावळा राणा, पाच्या तत्वाच्या, पाच्या तत्वाच्या ज्योती लावल्या राणा. निर्गुण निराकार वस्तू आकाराली, गुरुमाय आकाराली. सारी बॅग. काया रचवली, गुरुमाय काया रचवली. नव खिडक्या जाणून, नव खिडक्या जाणून आत्माई मृत बसवले. पाच तत्वाच्या ज्योती. सप्त सागर कैसा वेढा घातिला, गुरुमाय वेढा घातिला. तुका म्हणे बाप, तुका म्हणे बाप माझा कैवारी.